ना हो अब चंदने चंचल गा दिले कि से खोदी के मुंह ना कुआं कइले बा तो लइका लोग तो इहनु कहतर के नया गीत गा दिले लेकिन सबसे पुरान हिंदी का गीत है जानवर फिल्म। अरे तुझको ना देखूंगा जी अरे देख तुझको दिल को मेरा चैन आता है। यही पर सेम चंदन गा दिले। अरे सैया के जोगावल धुआं कोइले बा अरे खोदी खोदी माटी के मुआना कुआं कोइले बा। अरे गौरी के लला गौरी के भाई के तरफ से बहुत रुपया का पुरस्कार यही गांव के निवासी बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन करता नहीं। विचार करी हमने जी के राम जी के हमने पूजा करिले लेकिन राम जी के बाबूजी के पूजा ना करिले ना हमने के कृष्ण जी के पूजा करिले लेकिन कृष्ण जी के बाबूजी के पूजा ना करिले ना करिले लेकिन शंकर भगवान के परिवार कैसन है कैसन सबका के पूजा करिले। हां यह परिवार आदरणीय है वंदनीय है सराहनीय है आदरणीय है पूजनीय है। यह परिवार में प्रमोशन ही प्रमोशन है। यह परिवार में खाली देवता लोग का पूजा ना होला ना परिवार में अस्त्र शस्त्र सबका का पूजा होला यहाँ तक कि सवारी के भी पूजा होला। इहो में इहो परिवार में तीन जना का पूजा ना भइल जेकर नाम बतावल गेल अंधकासुर भामासुर जलंधर तीनों सरवा झारंगा हो गेल। नचनिया रखो बाबा तो कम से कम अपन हाइट वाला लेवल के रखो न ज्यादा हाइट बड़ा होखो आ न हाइट कम होखो। ये घोड़ परास नचनिया रवा लेके अरे राम ओकर बाल देखला पर बुझाला के बकरी के झरल क्या कहे के बा अब तो पप्पू जोरे खूब अरवा के खेला होते बरियार एते घड़ी पप्पूए भेड़ा बनबा हाउ सरवा माने तब न जा ओए भेड़ुआ माने आर के पिया रे स्टाइल है पियरे बधोती बाबा पियरे जनेऊ एकर मतलब के पियर के शुभ
मानल गई। हाँ तब हमने के पूर्वज बाप दादा लोग शादी ब्याह कैले पियर पियर धोती पहन के। यस आजकल के जनरेशन के लड़का लोग धोती पहन के ब्याह करता रहे लोग ना। ना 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 आजकल के लड़का लोग लूजरे पर ब्याह कर लेता रहे। बे छोड़ी ना हमरा बेंजू वाला के गांव में एक दिन देखनी लंगे बियाह होता। अरे मते पहले के लोग ससुराल जाए अपन माई के लोग मम्मी नहीं खे कहत ना। अब बियाह होता सास के मम्मी लोग कहे लगत। यस हमरे नाल वाला मोम कहेले साथ। ई साफा बेकूफ हवा ई ना सटल भैया पियरे बधोती बाबा पियरे जनेवा सटल ना कोरस वाला के जवाब कोरस साफ सटल और कि पियरे बधोती बीरबल भैया गुडू अरे वो ठीक बजाइले अरे वो के शिकायत नहीं करत अरे वो बहुत सुंदर बजाइले लेकिन जागरण नहीं है रुका हो ये जो निरंजन शंख फुकले हां आ धोते धोते तेरे मंदिर क्या एती बेरा संग फुकता सबेरे कोकड़ो भून के खा ले। कोकड़ा भूंज के खा जाला काटा ध्यान दे पप्पू आ हई जन तू पैड लेके आइल बाड़ा ई दुगोला में पैड वर्जित हो ना हां ई दुगोला में पैड वर्जित हो हाँ जी। ऑर्केस्ट्रा लिखे के तू पैड लेके आइल बाड़ा हां जाके कन्हेरेड़ी के तेल बेचता ठीक रहे। पियरे बा धोती बाबा पियरे जनौआ हाँ। अरे के पियरे पियरे